आई एम टोटली कंफ्यूज में का ताना ले पढ़ल गई चौथा था ओकरा बाद कहां न गई गर्मी के छुट्टी हो गई ओकरा बाद फिर बारिश आ गई अब ओकरा बाद जाड़े के छुट्टी हो गई फिर ओकरा बाद फिर फगुन आ गई फिर ओकरा बाद इतना छुट्टी मरनी नो कि पढ़े की आदत छूट गई बैगन पूछी ना जी ई बताओ कि लिंग क तरह के होला 3 तरह के कौन कौन स्त्रीलिंग यस पुल्लिंग बिल्कुल यस अडरलिंग अब बुझा गए दुर्गेश नहीं बना देते हमके पूछी